घुसबो, ओकर बाद ऐसे दृश्य बहुत सुंदर बने हवे। देख सकत हव जो आदिवासी कलाकृति हे, कैसे हे, का हे। देखो संगवारी हो, कतेक भीड़ दिखत हवे। देखो ऊपर से नीचे तक, ये ऊपर साइड देखो पेड़ जैसे बनाए हे, जेमा मनखे चढ़त हे वैसे लगत हे। अउ ये देखो टुकनी मा कैसे बिनत हवे, देख सकत हो संगवारी हो। अउ बहुत सारा हमन आप मन ला ये वीडियो में सब दिखाबो, जतेक भी बनाए हे ना, सब रूम मन में जा जाके दिखाबो। देख सकत हो पूरा फोटोग्राफी, टेक्नोलॉजी, हर प्रकार के चीज। ये देखो राष्ट्रपति, प्रधानमंत्री अउ सब देख सकत हो नेता मन के फोटो भी लगे हे। अउ ये अबूझमाड़िया देख सकत हो, ऐसे बड़े बड़े स्क्रीन लगे हे संगवारी हो। देख सकत हो ये दे कौन कौन सी जाति का हे तेला दिखाए। अब हमन घुसत हन पहला रूम में, तो देख सकत हो संगवारी हो, जो पहला रूम बने हे वहाँ ये प्रकार से कौन कौन क्षेत्र में कौन कौन से आदिवासी क्षेत्र हे ओखर बारे में यहाँ पूरा दिखाए गए हे। ये जो केछुआ जैसे बने हे ना, और केछुआ के ऊपर में छत्तीसगढ़ के नक्शा बने हे, वहाँ पूरा हर क्षेत्र ला दिखाए गए हे कि कौन कौन से क्षेत्र में कौन कौन आदिवासी पाए जाथे। ये फोटो के माध्यम से और ये टेक्नोलॉजी के माध्यम से भी दिखावत हे, एमे आप मन पता लगा सकत हो। देख सकत हो बड़े बड़े स्क्रीन अउ टच वाला हे लगे हे पूरा, देख सकत हो संगवारी हो। अउ ये दे कछुआ के ऊपर में रखाए हवे। तो संगवारी हो, हमन आगेन दूसरा रूम। दूसरा रूम में हवय जीवन चक्र, जो उनकर लाइफ स्टाइल हे, उनकर जीवन चक्र हे, कैसे हे, उनकर जीवन में का का होथे, कैसे होथे, का करथे, ये सब एक कलाकृति आप मन देख सकत हो। पूरा ओरिजिनल ओरिजिनल यहाँ सामान भरे हे संगवारी हो। ऐसे लगत हे कि सही में आगी बरत हे, सही में एमन ह खात पियत हे ऐसे। तो देख सकत हो कि यहाँ जो कलाकृति, जो आकृति बनाए गे हे, पूरा जीवंत हे संगवारी हो। देख सकत हो कि जो आदिवासी जनजाति हे ना, ओमन ह कैसे अपन रहन सहन, अपन लाइफ स्टाइल, अपन जीवन चक्र ला रखे हे, ओखर बारे में ये दूसरा रूम में आप मन देख सकत हो कि का होवत हे, कैसे होवत हे। वीडियो के माध्यम से आप मन भी देख सकत हो, यहाँ आके देख सकत हो। तो ये वीडियो में बने रहो संगवारी हो, हमन हर रूम में जाबो, हर रूम में जाके आप मन ला दिखाबो कि का होवत हे, कैसे होवत हे। तो बने रहो संगवारी हो, देख सकत हो कि का होवत हे। यहाँ जो आदिवासी संस्कृति हे, उनकर कला हे, वो कैसे हे। देखो यहाँ विवाह होवत हे, जैसे शादी विवाह होथे संगवारी हो, तो वैसे दिखाए गए हे एमे। बहुत सुंदर यहाँ कलाकृति, आकृति, यहाँ मनोरम दृश्य सजाए गए हे, रखे गए हे, बनाए गए हे। देख सकत हो संगवारी हो कि कैसे चौक पुराना हे, कैसे मंडप सजाना हे, कैसे ओमन अपन शादी में जैसे कि जो संस्कार, जो लाइफ स्टाइल हे, वो एकर छवि एमे झलकत हे संगवारी हो, तो आप मन देख सकत हो। जैसे हमन दूसरा रूम से बाहर आहन तो आप देख सकत हो सूपा, चरिहा, टुकनी, ये बहुत ही जबरदस्त। यहाँ पर देख सकत हो जो पुराना जमाना के जो सामान हे, जो आदिवासी मन यूज करथे, आप मन भी कई ऐसे सामान हे जेला यूज करत रहे हो संगवारी हो। देखो ये दे जो तुमा के तुमड़ी जैसे पानी भरे बर एमन ला बनाए गे हे, देख सकत हो संगवारी हो। ये जो पूरा जो सामान हे वो पूरा रियल सामान हरे संगवारी हो। ये ला ना आदिवासी जो क्षेत्र हे वहाँ से लाए गे हे, ये म्यूजियम बने हे, एमे रखे गे हे संगवारी हो। देख सकत हो बहुत सुंदर दृश्य हे, आकृति देख सकत हो बने हे, बहुत सुंदर दृश्य। यहाँ पर आप मन जब आहू ना, आप मन के मन बहुत ही गदगद हो जाही संगवारी हो। देख सकत हो ये दे मस्त बने हे संगवारी हो। ये देखो, ये दे जाता, सिल लोढ़ा, सिल लोढ़ा हे, सॉरी। बहुत सुंदर दृश्य हे। ये का हे ते महू नहीं जानत हो संगवारी हो, लेकिन एला आप मन कमेंट में जरूर बताहू। देख सकत हो नांगर, जाता, एला जाता कथे। ये मस्त संगवारी हो, एला आप मन तो जानत हो संगवारी हो सब चीज ला, लेकिन ये पूरा ओरिजिनल ओरिजिनल सामान यहाँ भरा हे संगवारी हो। देख सकत हो, ऐसे लगत हे कि ये जो गाय हे, ये ह चारा चरत हे, जेन चारा हे ना संगवारी, एकदम रियल हे, भले कि नहीं जो गाय के आकृति बने हे, देख सकत हो, वो नकली हे, लेकिन सब सामान एमे के पूरा असली हे संगवारी हो। ये तेला तो महू नहीं जानव, ये का चीज हे तेला, एला आप मन कमेंट में बताहू संगवारी हो। देख सकत हो बहुत सुंदर दृश्य यहाँ पर बने हे। अब हमन ये तो देख गेन बाहर, दूसरा रूम के बाहर हे, अब तीसरा रूम में आते। तो चलो संगवारी हो, तीसरा रूम में, तीसरा रूम हे आवास और घरेलू उपकरण, जैसे कि कैसे आवास रहिस, जो घर दुआर हे वो कैसे हे, ओखर बारे में यहाँ पर दिखा हे। देख सकत हो कटहल के पेड़ लगे, मस्त दिखत हे। देख सकत हो कि जो पहली के घर दुआर, दुआर कैसे रहिस हे, छानी कैसे हे, सारा आकृति अभी भी ये देख सकते हो संगवारी, जो आदिवासी क्षेत्र है ना, वहाँ जाहू ना तो ये सारा चीज आप मन ला देखे बर जरूर मिलही। देख सकते हो संगवारी, कितना सुघर ये जो आवास बने हे, घास फूस से बनाए गे हे, बकरी चढ़त हे, बहुत सुंदर हे। देखो माता हा लइका ला कइसे टुकना असन म भर के लेगत हे संगवारी हो, देख सकते हो, बहुत सुंदर दृश्य है, बहुत ही सुंदर। यहाँ पर देख सकते हो, ये देखो, ये देखो कुकरी हा कइसे चिया ला चरावत हे, एला देख सकते हो। ले, ये दे दाई हा मउहा ला कइसे रखे हवे, ओला देख सकते हो। यहाँ बहुत सुंदर दृश्य है संगवारी हो, बहुत ही अच्छा आप मन ला लगही। ऐसी वीडियो में बने रहो संगवारी हो। हम जतका भी रूम है ना, वो सब रूम में जा जाके आप ला ये वीडियो मन ला दिखाबो। आप मन पूरा वीडियो ला अगर देखो ना, तो ये म्यूजियम में जतका भी चीज है ना, वो सब ला देख सकते हो संगवारी हो। देखो गाय बछरू, दाई हा कइसे मतलब गाय बछरू मन ला यहाँ रखे हवे, ओला चारा देवत हे, ऐसे लकड़ी लानत बोह के दाई हा, देख सकते हो संगवारी हो। बहुत ही सुंदर यहाँ दृश्य। एमे देख सकते हो संगवारी हो, एक झन दाई के ऐसे पुतला बने हे, जेमे ओहा लइका ला गोरसी म सेकत हवे। बहुत ही सुंदर यहाँ पास देख सकते हो। आप मन आहू ना तो आप मन के दिल खुश हो जाही संगवारी हो। बहुत ही सुंदर यहाँ पास। ये देखो लकड़ी छेना जैसे ला के रखथे वैसे ही। अउ ये घर दुआर ऐसे बने हे संगवारी हो, ऐसे आकृति में आप मन, अभी तो आप मन पक्की पक्की घर देखत हो, लेकिन पहली जब ये आदिवासी क्षेत्र में ऐसे ही घर पाहू संगवारी हो, लेकिन आजकल भी वो मन पक्की पक्की घर बनावत हे, लेकिन ये पुराना जमाना के जो रिहिस, ये देखो, ये तुमड़ी, ये सब सामान आप मन देख सकते हो। एमे भात साग रांधे, पानी, लोटा, थारी, गंजी, ये बहुत सारा चीज है। एमे के नाम मन ला मैं एक कुछ के लिए ही जानत हूँ संगवारी हो, ज्यादा कुछ नहीं जानत हूँ मैं। हाँ, कुछ कुछ सामान के नाम ला बस जानत हूँ, देख सकते हो। अउ आप मन अगर जानत हो तो जरूर कमेंट करहू एकर नाम मन ला, जे जे सामान के नाम ला आप मन जानत हो, आप मन कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। देख सकते हो, ये देला तुमड़ी, तुमड़ी इसे के कहात, इसे में पानी भरथे, इसे के वही बस ला जानत हूँ। बाहरी, चरिहा, टुकनी, ये सब देख सकते हो। बहुत ही सुंदर दृश्य है। आप मन जब यहाँ आओ ना तो आप मन खुश हो जाओ। देख सकते हो ऐसे आकृति है, जो रहन सहन, आवास और घरेलू उपकरण जो ये रूम में है। देखो बकरी कइसे चरत हे, छोटे से पीला है। हाँ, ये देखो बकरी है, बहुत ही सुंदर है संगवारी हो। ये देखो दाई है, ये लइका ला कइसे खिलावत हे झूलना में, बहुत ही सुंदर। हमन अब ये जो तीसरा रूम है ओकर से बाहर आ गेन अउ जावत हन हमन चौथा रूम की तरफ संगवारी हो। लेकिन चौथा रूम की ओर जाए से पहले देख सकते हो बीच के जो रास्ता में बहुत ही सुंदर सुंदर आदिवासी फोटो अउ ये चरिहा टुकनी मन सजे सजे रखाए हे संगवारी हो। देख सकते हो बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पर फोटो, चरिहा टुकनी, ये सब चीज ला जो ये ओरिजिनल हरे संगवारी हो, ये कोई फेक नो है या कोई दिखावा नो है। ओकर बाबू हे का? त हमन ला नहीं निकलना है ना। तो संगवारी हो, हमन पहुंच गए चौथा रूम में। तो चौथा रूम में आप मन देख सकते हो, लिखा है शिकार उपकरण। शिकार मतलब जैसे कि जानवर वगैरह या कहीं भी चीज ला ओमन ह जब मारे या कुछ करे बर जो औजार हथियार के उपयोग करे, जैसे धनुष बाण देख सकते हो संगवारी हो, टंगिया, ये रंग रंग के टंगिया हे। हम तो एक दो प्रकार के टंगिया बस ला देखेन संगवारी हो, तो बहुत सारा रंग रंग के तीर भाला देख सकते हो, तीर बाण, ये तो एकर नामे मन ला नहीं जानो तो बहुत ही। और ये देखो मछली, अगर मछली पकड़ना है तो का का चीज के उपयोग करत रहिसे, लिखाए भी हे, मछली पकड़े वाला जो मत्स्य खेट लिखाए संगवारी। तो देख सकते हो कि मछली पकड़े बर का का चीज के मन उपयोग करे। हम तो जाली बस ला देखेन संगवारी हो, ये मन ला देखेच नहीं हन हमन ह। तो आदिवासी जो जनजाति के क्षेत्र के मन ह अपन मछली मारे बर अउ कहीं भी शिकार करे बर का का औजार हथियार के उपयोग करत रहिसे, का का सामग्री के, वो सब चीज ये रूम म पूरा सजे हे संगवारी हो। अउ ये कोई फेक नो हे, पूरा रियल रियल जो आदिवासी जनजाति है ना, वहाँ से खुद लाए गए ये सामान मन ला तो देख सकत हो, बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पर मछली पकड़ना है, का करना है, कैसे, ओकर लिए पूरा सामान मन ला ला के यहाँ रखे गे हे, देख सकत हो। और ये दृश्य भी बनाए गे हे, जेमे कैसे मछली पकड़त हे तेकर देख सकत हो संगवारी हो। ये दे, देखो यहाँ से झरना निकलत हे, झरना के नीचे में मनखे मन ह मछली ला उही दे पकड़त हे। और ऐसे ही पूरा दृश्य दिखाई दिही आप मन ला, देख सकत हो। पूरा एला एक बार राउंड घुमा के आप मन ला मैं दिखावत हूँ। देखो का का सामान हे, कैसे हे, और एकर नाम मन ला आप मन जानत हो ना, तो बिल्कुल कमेंट में बताहू, काबर कि मैं तो एकर नाम मन ला बिल्कुल नहीं जानव। कुछ कुछ के जाली, ये दे जाली, बस एकर ला जानत हूँ। अब ये मन ला तो मैं ह देखे हूँ दू चार ठक ला, हमार गाँव कोई कोई पकड़इया आत रहते मन रखे रहा, लेकिन ये अत्ता सारा सामान ला आज जिंदगी में पहली बार देखत हूँ। बहुत सुंदर हे, देख सकत हो संगवारी हो। पूरा घुमैया मन सब आए हे। ये देखो धनुष बांध, कई प्रकार के बांध हे संगवारी हो, देख सकत हो। आदिवासी मन बहुत सारा अपन खुद के बनाए हुए बांध हे संगवारी हो, उनकरे से खुद लाए हे मांग के मन ला रखे गए हे यहाँ म्यूजियम में, ताकि आप सब मन एला आके देख सकव, एकर बारे में नॉलेज ले सकव, ज्ञान ले सकव, और आगे हमर जो संस्कृति हे ओला आगे आप मन ह बढ़ा सकव। ओकर कारण ये सब चीज बनाए गे हे, देख सकत हो संगवारी हो। ये देखो, ये मछली कइसे पकड़त हवे नीचे में जाल बुन के, बहुत ही सुंदर झरना के नीचे में मछली। तो ये जो चौथा रूम है ना, वहाँ ये सब चीज होवत हे संगवारी हो। तो तब हमन पहुंच गेन संगवारी हो पांचवा रूम। पांचवा रूम में वस्त्र, परिधान व आभूषण, जैसे कौन कौन से गहना गुठरी, कौन कौन से कपड़ा लत्ता है, हमर जो आदिवासी क्षेत्र के मन ह पहिनथे, ओखर यहाँ पूरा विस्तार पूर्वक रखे गे हे सामग्री मन ला देख सकथो संगवारी हो। बहुत प्रकार के गहना, ऐठी, ये तो मोला ऐठी बस समझ आवत हे, बाकी कहीं समझ नहीं आते। देख सकथो बहुत सारा गहना है संगवारी हो। यहाँ श्रृंगार परिधान लिखे भी है, वस्त्र परिधान व आभूषण आदि परिधान एवं श्रृंगार। तो देख सकथो कि आदिवासी जनजाति के जो हवे, ओमन ह कौन कौन से आभूषण गहना मन ला पहिने रथे, कौन कौन से पोशाक में रथे। तो एमे पूरा आप मन ये जो पांचवा रूम है, वहाँ पूरा सजे हवे संगवारी हो। और ये सब पूरा ओरिजिनल है संगवारी हो, नहीं कि एमे कोई झूठा वाला है, सब ओरिजिनल ओरिजिनल सामान भरे पड़े हे यहाँ। देख सकथव कि जो छाया चित्र दिखाए गए बनाए हे जो पुतला, ओमे देख सकथव कि ऐसे ऐसे कपड़ा पहिनत रहिस हे अउ पहिनथे, जो आदिवासी जनजाति के अलग अलग क्षेत्र में जो है वो संगवारी आप मन देख सकथव। ये देखो बहुत से गहना है, देखो साटी लच्छा का का है, पूरा बहुत सारा देख। एला तो लेडीज मन ही बता सकथे, एला तो मैं मोर समझ से बाहर है। मैं तो ऐसे पहली पहली बार देखत हव ये आभूषण गहना मन ला। कोई कोई वीडियो वगैरह बनाथे तेमे सब रहे रथे, तो आप मन आके देख सकथो संगवारी हो। ये देखो, ये वीडियो ला ना संगवारी हो स्किप झन करहू, वीडियो ला पूरा देखू, काबर कि ये जो म्यूजियम के एक एक सामग्री, एक एक सामान है, सब हमर वीडियो में भरे पड़े है। पूरा जितना भी 14 जो रूम हवे, 14 रूम के पूरा हम आप मन ला वीडियो दिखाबो। देख सकथो, ये देखो कैसे कैसे कपड़ा लत्ता ला पहिनथे आदिवासी जनजाति क्षेत्र में। आप मन अगर जाहू ना, तो इस प्रकार से कपड़ा लत्ता पहिने आप मन देख सकथव, ऐसे आभूषण के उपयोग करथे। तो ऐसे ही बनत हे संगवारी हो, देख सकथव। तो संगवारी हो, अब चलथन हमन छठवा रूम तरफ। देखो, कृषि तकनीक एवं उपकरण की कौन से प्रकार से खेती किसानी करे जाथे। तो संगवारी हो, देख सकथव, कृषि उपकरण पहली रखे गे हे। ओखर बाद ये देखो, नांगर बइला म जोतत हे, खेत ला जुताई करत हे। तो ऐसे आदिवासी जनजाति क्षेत्र में होथे, ऐसे हमरो तरफ भी होथे जुताई वगैरह। देख सकथो संगवारी हो, बहुत ही सुंदर यहाँ पर से दे रोपा लगावत हे वे, बोवत हे धान ला, रोपा लगावत हे। और यहाँ दे धान की कटाई घलो होगे संगवारी हो। बहुत ही सुंदर दृश्य। ये दृश्य के माध्यम से आप मन जो कृषि कैसे करथे, ओखर बारे में जान सकथव, देख सकथव। पहली कैसे करत रहिस हवे, अब तो ट्रैक्टर फैक्टर आगे संगवारी हो। और ये देखो, धान ला ऐसे ओसाथे, धान ला ओसाए के बाद स्टोर करके कैसे रखना है, वो भी दिखाई। ये देखो, स्टोर करके रखत हे संगवारी हो, तो ऐसे है। तो ऊपर आ गेन संगवारी हो, अब ये सातवां रूम में, जी हाँ, आप मन देख सकथव, ये ऊपर में है। तो यहाँ कौन से प्रकार की नृत्य कला है, ओखर बारे में आप मन देख सकथव कि जो आदिवासी जनजाति क्षेत्र में कौन से प्रकार से नाच गान होथे, ओला देख सकथव। ये देखो, बहुत ही सुंदर यहाँ पर दृश्य बनाए गए हे। देख सकथो संगवारी हो, यहाँ आप मन आहू तो यहाँ बहुत अच्छा लगही आप मन ला। देखो यहाँ से स्टार्ट, ये देखो इस प्रकार से बनाए गए संगवारी हो। एला सरहुल नृत्य बोले जाथे, एम लिखाए भी है संगवारी हो, एकर से आप मन जान भी सकथो। देखो ऐसे बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पर दृश्य है। देखो, देख सकथो संगवारी हो, यहाँ दे रीना मेला लगे हे, ओमे नृत्य होवत हे। ऐसी कलाकृति के जो बनाए गए हे मूर्ति, एमे जो भी सामान हे ओमन सब रियल रियल सजे हे संगवारी हो। जो मूर्ति में जो सामान सजे हे ओमन पूरा सब रियल हरे। देख सकथो कौन से प्रकार के का का नृत्य होथे, जो आदिवासी जनजाति क्षेत्र में जो नृत्य होथे ना, ओमन सब लिखाए भी हे, दिखत भी हे। तो यहाँ ये जो रूम में आप मन 7 नंबर रूम में आहू ना, तो ये सब चीज ला आप मन देख सकथो संगवारी हो। अउ एखर बाद हमन अउ बाकी सब रूम ला आप मन ला दिखाबो। ये ऊपर में है संगवारी हो, ये फर्स्ट फ्लोर में। तो देख सकथो हमन रूम से बाहर आ गेन, आठवां रूम तरफ जात हन हमन संगवारी हो। तो आठवां रूम की तरफ जाते जाते ये सब चीज हमन ला दिखत हे कि कैसे का मउहा वगैरह है। अउ ये जो मउहा वगैरह है सब रियल रियल में बने हे संगवारी हो, देख सकथो। अउ ये आठवां रूम के जो बगल में है संगवारी हो, यहाँ का होवत हे, यहाँ देख सकथो पूरा हरदी मिर्चा जो मसाला है सब ला बेचत हे संगवारी हो। ऐसे दृश्य बनाए, ऐसे रियल लगत हे संगवारी हो एकदम। अउ ये देखो, यहाँ पास जो कपड़ा बेचत हे संगवारी हो, ऐसे बाजार में जो होथे ना संगवारी हो, वैसे दिखाए गए हे। देख सकथो ये पूरा कपड़ा बेचत हे, ये कपड़ा में का का कपड़ा है, लुगरा साड़ी जो भी है, पुरुष मन के, महिला मन के पूरा। अउ ये देख सकथो यहाँ मनियारी लगे हे। ऐसे दृश्य बनाए गए संगवारी में, जो सामग्री, जो सामान है पूरा रियल है। अउ जो पुतला बस बैठे हे ते ह, वही बस पुतला है, बाकी सब रियल रियल हरे सामान मन ह। देखो का का होथे, टिकली, कुंदरी, साटी, सब चीजें में देख सकथो बगल में लगे हे संगवारी। बहुत ही सुंदर दृश्य है। ये देखो चरिहा, टुकनी, ये सब चीज रखा हवे अउ सब रियल रियल हरे संगवारी हो। तो वीडियो ला स्किप बिल्कुल मत करिए संगवारी, सब चीज आप मन ला एमे देखे बर मिलही। तो चलो संगवारी हो, अब हमन आठवां रूम के तरफ जात हन। तो देख सकथो संगवारी हो, हमन पहुंच गेन वाद्य यंत्र, आठवां रूम, जहाँ वाद्य यंत्र जैसे कि का का गाना बजना के सामान होथे, ओखर बारे में आप मन एमे देखहू कि का का चीज हे। वो देखो वीणा वगैरह दिखत हे संगवारी हो, मोरे सा ना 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 वाला जो आप मन देखे हो, वैसे ही बहुत सारे यहाँ दे। हम तो एके प्रकार के देखे हैं, 10 प्रकार के, 15 प्रकार के वीणा वगैरह दिखत हे संगवारी हो, तंबूरा कथन ओला। अउ देखिए यहाँ दे मोहरी, कई प्रकार के तबला, मांदर, बहुत सारा जो इंस्ट्रूमेंट है जो म्यूजिक के, आप मन देख सकथो, बहुत ही बाजा गाजा से सजे हुए सब रियल हरे संगवारी हो, नंगाड़ा वंगाड़ा सब दिखत हे। ये देखो कई प्रकार के मांदर, ढोल, ताशा, पूरा ये सब बाजा गाजा सजे हुए संगवारी हो। तो ये आदिवासी क्षेत्र ने एमे बहुत सी जो चीज हवे, जो बाजा गाजा है, वो आप मन देख भी चुके होहू। ये देखो संगवारी हो, गड़वा बाजा बोलथे का एमन ला, महूँ तो नहीं जानो ज्यादा कुछ। तो आप मन अगर आहू ना तो यहाँ जरूर देखहू अउ आके एमन ला जानहू। बहुत चीज आप मन ला सीखे बर मिलही संगवारी हो, देख सकथो। ये देखो घुंघरू अउ का का है, हवे संगवारी, बहुत सारा चीज है ऐसे बजाए के सामान हवे। तो देख सकथो वाद्य यंत्र ये रूम में पूरा भरे पड़े हवे। तो आप मन ये वीडियो ला ना पूरा देखो संगवारी हो, तब आप मन ला समझ आही कि कौन कौन से रूम में का का चीज भरे हवे। ओकर बाद यहाँ आके आप मन देखो ना तो आप मन ला बहुत अच्छा लगही। देख सकथो ये बाहर के हरे, जो आप मन ला अभी दिखाया हूँ मैं ह, जो हमन आठवां रूम से बाहर जब जाबो नौवां रूम की तरफ, तो ये सब चीज आप मन देख सकथो। ये देखो, ये पूरा बर्तन वगैरह है। देखो, ये देखो मछली, मछली बेचैया है। जो बाजार हाट में मछली अगर बेचथे तो किस प्रकार से बेचथे, वो सब चीज यहाँ दृश्य दिखाए गए है। देख सकथो, ये दे मटकी है, ये देखो हड़िया, बहुत सारा चीज है। मैं अपन ये सब चीज रियल हरे संगवारी हो। ये कोई त आठवां रूम के बाद संगवारी हमन नौवां रूम में जाथन, 9 नंबर धार्मिक जीवन, जिसे आदिवासी जनजाति के जो क्षेत्र है, वहाँ के धार्मिक जीवन कैसे है, का है, ओखर बारे में हमन जानबो। तो देख सकथो, पूरा जीवन पर्यंत यहाँ बहुत ही सुंदर दृश्य बनाए गए है। ऐसे लगत है कि एकदम पूजा पाठ जियत होवत है और जियत जागत यहाँ पूजा पाठ होवत है। ऐसे जो धार्मिक जीवन है, ओकर यहाँ पर दृश्य बनाए गए संगवारी हो, देख सकथो। बहुत ही सुंदर। यहाँ पास का होथे, कैसे होथे, यहाँ आए के बाद ही आप मन जान सकथव। देखो कि हमर जो पुरखा हे, हमर जो पुरखा मन कैसे का करत रहिस हे, ओखर बारे में पूरा लिखाए भी हे, समझ भी सकथव, देख भी सकथव। तो ये वीडियो के माध्यम से हम आप मन ला ये सारा चीज दिखाए के कोशिश करत हन, आप मन की जानव। और यहाँ आके आप मन जरूर एक बार यहाँ विजिट करो संगवारी हो। देवी देवता के कैसे पूजा पाठ करत हे संगवारी हो, देख सकथव कौन से रीति रिवाज से का से पूजा करत हे। बहुत ही सुंदर दृश्य बना के, ये दृश्य ऐसे लगत हे संगवारी हो कि सहीच में होवत हे। देख सकथव, ये देखो बहुत ही सुंदर सुंदर दृश्य। ये देखो मयूर पांख ला धरे धरे ये मन ह जावत हे संगवारी हो। देख सकथव बैरक धरे ऐसे लगत हे। तो आदिवासी जनजाति क्षेत्र में ए प्रकार से कलाकृति, ए प्रकार से जो धार्मिक जीवन हे, इसे व्यतीत करे जाथे संगवारी हो। बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पर दृश्य बनाए गे, देख सकथव। पूरा रूम ला मैं आप मन ला दिखावत हूँ। ये रूम ला पूरा जो धार्मिक जीवन हे ओला बहुत ही सुंदर हे संगवारी हो, देख सकथव। तो संगवारी हो, अब हमन जावत हन 10वां रूम में। तो 10वां रूम में आप मन देख सकथव त्योहार के बारे में वर्णन होए संगवारी हो। तो आदिवासी जनजाति क्षेत्र में कैसे त्योहार मनाए जाथे ओकर बारे में ये पूरा दृश्य हे। तो आप मन जाके देख सकथव संगवारी हो, यहाँ पास कौन से त्योहार मनाथे। वैसे मोर समझ तो नहीं आते, लेकिन आप मन अगर आहू ना तो बिल्कुल एला जान डारहू, काबर कि आप मन बहुत घूमे रथव एती ओती। तो ये का होवत हे, कैसे होवत हे, समझ तो नहीं आते। यहाँ पास कुछ बदना वदना वाला होत हे, ऐसे लगत हे संगवारी हो। देख सकथव यहाँ जो सामग्री के उपयोग होए ना संगवारी हो, बिल्कुल रियल रियल हरे। जो आप मन दोना पत्तल जो देख सकथव, ये सब चीज पूरा ओरिजिनल हरे। बस जो पुतला लगत हे ना, ओमन बस पुतला हे, बाकी ओमे जो सामान हे ना, ओमन पूरा आदिवासी क्षेत्र के जो सामान हे, ओमन ला लाए गे हे, पूरा यहाँ म्यूजियम में रखे गे हे। तो देख सकथव संगवारी हो, ये 10वां रूम, 10वां रूम में ये सब चीज होवत हे, जो नवाखाई होथे वो कैसे होवत हे, ये पूरा जो धार्मिक रीति रिवाज हे, ओला यहाँ त्योहार हे, ओला दर्शाए गे हे, दिखाए गे हे संगवारी हो कि कैसे कैसे त्योहार मन ला मनाए जाथे। देखो भोजली वगैरह मनात हे, ऐसे लगत हे संगवारी हो, देख सकथव बहुत ही सुंदर यहाँ पर दृश्य कि कौन कौन से त्योहार कैसे मनाए जाथे, ओकर बारे में यहाँ वर्णित किए गए, चित्रित किए गए संगवारी हो। तो आप मन यहाँ आके एक बार विजिट करके देख भी सकथव। और ये वीडियो के माध्यम से आप मन पूरा जानहू कि कौन कौन से रूम में का का चीज होवत हे। तो आप मन एक बार जाने रहू तो आप मन ला आइडिया रही, तो आप मन यहाँ आके बहुत ही सुंदर देख सकथव, समझ सकथव, जान सकथव, अपन ज्ञान ला बढ़ा सकथव। देख सकथव संगवारी हो, बहुत ही सुंदर यहाँ पास पूरा त्योहार, रीति रिवाज, ये सब चीज मनात हे, ओकर पूरा चित्रण होए हे संगवारी हो। माटी तिहार कैसे मनाए जाथे, ये सब चीज में देख सकथव संगवारी हो, बहुत ही सुंदर दृश्य। तो ये होगे 10वां रूम संगवारी हो। अब हमन जाबो 11वां रूम में। तो 11वां रूम हे परंपरागत तकनीक संगवारी हो, देख सकथव 11वां रूम। समझ नहीं आया साले, शुरू का दिल करना चाहिए। का का चीज हे, तो यहाँ दिखाए गे हे, देखो ढेकी कूटत हे संगवारी हो। ढेकी कूटत हे, हाँ। जो हमर पुराना जमाना में ऐसे होत रहिस हे, ऐसे दृश्य यहाँ पर बनाए गे हे। ये आदिवासी क्षेत्र में आज भी आप मन ला देखे ला मिलही संगवारी हो। ये सब चीज, ये जो सामग्री हे, ये देखो जाता, ढेकी कूटत हे, धान कूटत हे, धान चावल जो भी जाता के माध्यम से भी यहाँ पास आप मन पहली जो सियान मन हे, ओमन ह घर मन में ये सब चीज जाता वाता के उपयोग करत रहिस हे। देखे भी हो संगवारी हो आप मन, तो देख सकथव जो आदिवासी जनजाति क्षेत्र में जो भी सामग्री यहाँ पास ऐसे लगत हे कि यहाँ दारू वगैरह उतारथे, जो महुआ के दारू बोलथे ना संगवारी, वैसे ही तो यहाँ पास सजाए गे हे, दिखाए गे हे। देख सकथव, बहुत ही सुंदर ऐसे लगत हे कि अभी यहाँ आग जलत हे, आग में कुछ बनात हे, ऐसे लगत हे, एकदम रियल संगवारी हो, देख सकथव, बहुत ही सुंदर ये दृश्य। ये देखो, ये जो 11वां रूम हे, ओला हम आप मन ला दिखावत हन। देख सकथव, 11वां रूम में पूरा ये सब चीज बनाए गे हे, दिखाए गे हे। ये जो दृश्य हे, वो बहुत ही सुंदर। ये देख सकथव संगवारी हो, पूरा ये रूम के जो भी कलाकृति हे, जो आकृति हे, जो भी म्यूजियम में रखे हे सामग्री, वो सब चीज ला हम आप मन ला दिखावत हन। एकदम से बहुत ही बारीकी से दिखात हन संगवारी हो, हर एक एक चीज ला। दूसरा वीडियो में तो आप मन ला देखे ला नहीं मिलही ये सब चीज, काबर ओमन जल्दी जल्दी सब ला दिखा देथे, लेकिन ये वीडियो में आप मन ला धीरे धीरे हर चीज ला हमन एक एक चीज ला एमे दिखाबो, देख सकथो। तो देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर है बस। देखो का का करत हे, कैसे करत हे, आप मन के समझ में आवत ही तो आप मन जरूर कमेंट में बताओ। लेकिन ये वीडियो ला पूरा देखो संगवारी हो, जब तक आप मन पूरा वीडियो नहीं देखो तब तक आप मन नहीं जान सको। तो 11वां रूम के बाद संगवारी हो हमन जाबो 12वां रूम। 12वां रूम सांस्कृतिक विरासत। तो देख सकते हो संगवारी हो, ये जो 12वां रूम है, ओमा पूरा सांस्कृतिक विरासत के बारे में आप मन ला बताए गए। देख सकते हो कि का का खेल कैसे होत रहिस हे। आज भी ये सब चीज हमन भुला गए हन संगवारी हो कि एला कैसे खेले जाथे। आजकल तो हमन सिर्फ मोबाइल में लगे रहथन, मोबाइल गेम खेलत रहथन, शारीरिक खेल कभी खेलत नहीं हन हमन संगवारी हो। देख सकते हो बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पर दृश्य, ये देखो मुर्गा मुर्गी ये सब चीज रखे हे। देख सकते हो सांस्कृतिक विरासत में हमर संगवारी हो। ये देखो, ये देखो पूरा अंदर से आप मन ला मैं दिखावत हूँ। यहाँ छूना भी मना है संगवारी हो, फिर भी मैं हा वीडियो बनाना मना भी है, फिर भी मैं हा ये सब वीडियो ला बनात हूँ संगवारी हो। देख सकते हो कि का होथे, कैसे होवथे, एक एक चीज आप मन ला बारीकी से देखो। ये तो बटकी थाली, एमा सब खाना कैसे खाथे, ये सब चीज दिखाए गए संगवारी हो। हमरो घर बटकी रहिस संगवारी हो, आप मन के घर होही तो आप मन बताओ। देखो ये दे गोरसी, ये आग जला के भूरी तापत ऐसे लगत संगवारी हो। आप मन बताओ कमेंट में एमन काय करत होला। तो देख सकते हो संगवारी हो, ये देखो ये बाजा गाजा रखा हुए संगवारी हो, पुराना सियान मन जब नाच गान करे तो ऐसे ही बाजा मन ला बजाए। देख सकते हो, ये देखो बहुत ही सुंदर दृश्य है संगवारी हो, आप मन जरूर आओ ना। तो ये देखो अब हमन जाथन ऊपर संगवारी हो सेकंड फ्लोर में। तो यहाँ 13 नंबर फोटोग्राफी जो रूम है वहाँ ये सब चीज रखा है कि जो आदिवासी क्षेत्र के लोग मन कौन कौन से हवे, ओकर फोटो आप मन देख के जान सकथव कि कौन से आदिवासी, कौन से जात, कौन से गोत्र के हवे ओला। देखो हलबा जाति के जो पोशाक है, पहनावा है, ये सब चीज आप मन ये फोटोग्राफी रूम में आप मन आके देख सकथव। बहुत ही सुंदर सजाए गए संगवारी हो ये 13 नंबर के रूम भी देख सकथव। यहाँ आप मन जान सकथव कि पहनावा से ही जान सकथव। एकर बाद हमन संगवारी हो 14 नंबर रूम में जाबो। तो ये हरे 14 नंबर रूम, यहाँ विशेष रूप से कमजोर आदिवासी जनजाति के जो लोग हे, ओमन कैसे रहत रहिसे, ओकर रहन सहन का रहिसे, का का चीज उपयोग करत रहिसे, ओकर बारे में यहाँ पर पूरा दिखाए गए संगवारी हो। तो देख सकथव, ये पूरा सब ओरिजिनल सामान हरे संगवारी हो, जो देख सकथव ये मन ह। तो यहाँ पास पूरा रखा है चरिहा, टुकनी, बाहरी रंग रंग के सामान यहाँ रखा है संगवारी हो। तो ये देख सकथव आप मन, ये 14 नंबर रूम में सब चीज सजे हुए है। कौन का हरे, कैसे हरे, सब लिखाए भी है संगवारी हो। आप मन आके यहाँ पढ़ भी सकथव, देख भी सकथव, समझ सकथव। तो ये जो हमर सेकंड फ्लोर के ना 14 नंबर के रूम, जिहाँ सजावट होए हे, और थर्ड फ्लोर ला तो बंद कर दे संगवारी हो, वहाँ का है कैसे ओला तो हमन जाके नहीं देखे हन, लेकिन जब चालू है ना तो आप मन जाके देख सकथव ओला। तो ये जो देखो बाहर के हरे, ये सब बहुत ही सुंदर सजाए गए संगवारी हो। यहाँ तक आप मन वीडियो ला देखे, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अउ ये वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। एक बार जरूर यहाँ आके देखो, आप मन के मन बहुत खुश होही संगवारी हो। तो देख सकथव, बहुत ही सुंदर दृश्य है। एक चीज जो बचे हे संगवारी हो, आदिवासी फोटो बूथ। ये बूथ में संगवारी हो, आप मन ह अपन जैसे सामने में खड़ा हो ना, तो अपन जो फोटो खिंचाही वो आदिवासी जैसे बन के आही संगवारी हो। देख सकथव, लाइव में आप मन ला दिखावत हव। ये देखो, एक झन फोटो खींचिस ओमा, अब ओकर फोटो कैसे बन के आही, देखो संगवारी हो, एकदम डिजिटल संगवारी हो। ये देखो, जूम करके आप मन ला दिखात हव मैं ह। ये देखो, ओकर